ওই দাদা ওটা ভালো লাগে না বা হ্যাঁ তো ভাই লাগে তোটা কি করে ও কে জানি কি করে হয়ে জানে চো তো চো যাস পেছো हेलो बाबू कल जाबो हो हेलो बाबू तो मैं बहुत भल पाइला तोर खातिर मैं चांताड़ा भी तोड़े कर ওই দাদা হ্যাঁ ওই যে বাজে হুম। সব দিন চকড়ি গেলার সঙ্গে কথা পাতালা মানে হল হুম ফোন সব দিন ফোনটামেই লাগল থাকলা হ্যাঁ হান্দেকেও মোবাইল কিনতে মানে কিন্তু ও মোবাইল একটা কিনলে হুম। সব দিন চকড়ি গেলার সঙ্গে কথা পাতালে গম হ্যাঁ। পাইনি মোকে লাগে এখন চকড়ির সঙ্গে কথা পাতে হ্যাঁ। মোর বাতটা তুই নাই শুনবে না এখন আমি ছোট হই না হ্যাঁ। তুই ডাঙর আহি না তো হুম। তুই পুছবি যা ওকে যে কার সঙ্গে কথা পাতি বলকে পুছবি যাতে একবার র यहाँ থাক তুই মুই যাই র যা তো যা বুঝাবি যা ওকে তোর লবড়া বড়া সব দিন তোর कोई तो कोई मोबाइल टा रो तो जान मैं कॉल टा काटी ही रो তোর কি হল না বুড়া হয়ে গেলে তোর আশ্রম নাকি কোন থেকে সোয়ালি লোক কথা পাতে থাকিলা ओ তুই মকে आश्रम के बासी काही निकल जा তুই मोर घर से जितना माटी बाड़ी है सब मोर छोटा बेटा का दे देबो हाँ बा তুই ঠিকই বলি ই আর কোনে আমানষ্ট গম পাই নাই ওদিন ছুটি বিড়ি খাত रहू है ভাই তুই তো মদ গেলি এখন বাদ গেলি মুই यार दे हो गेली बा दे हो गेली भाई के तू खेदाई के निकल जा आज से তুই मोर घर नहीं आसीबे हाँ बा तू ठीके कर ले के निकला दिले ना लफंगो चदार कर है बीड़ी सीड़ी खाइले जहां ता छुटी बीड़ी छिटी बीड़ी खाइले जा तू यहां देखो ना आसबे यहां देखो যা নাই থাক বতর কর যাই আমি আইছে দেখ লিন লবড়া তোর বাপ बेटा कमई ओई बा तो ते कितना माटी बाड़ी है ना बेटा जितना टा माटी रो सब मैं बेच दिली कौन टा ना आहे ओए झुपड़ी टा तू किल तो मार सके है की होले जे बेटा की होले माने अंदर भाई दादा के रिश्ता दे टुटाई दिली नहीं थकबा लावड़ा बुढ़ा तोर संग कुछ नहीं भिखारी चोदा नहीं ओए दादा रा ए दादा वार संग कुछ नहीं के तोर मोर बीच में जे वो कादिया लगा कुछ तो गम पाई नहीं बैटिंग कुछ नहीं के गम पाई नहीं चो तू में जाबो चो चो ओए बेटा सुन की होले लावड़ा बुढ़ा मुझे इतना बड़ा बंगला बनाई वहाँ क्या थाकी ओए बा बेटा ले